डारे, हाय हाय डारे, मोला डारे रे। मन 4 जुलाई के आओ सब झन, झारा झारा नेवता हे। हाँ। पिक्चर ला देखो अउ अपन मया दुलार दो सब पब्लिक रे। आशीर्वाद हे दादा के जो यहाँ तक आए हूँ। जी। सौरा सलोना मोरे, करिया रे कान्हा मोरे, मारे ते। छोटे से रहेन त पापा गुजर गे। नमस्कार, जोहार संगवारी हो, मोर नाम है मणिशंकर। एक बार डियर मितान चैनल में आप मन के स्वागत। छत्तीसगढ़ के पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण में एक ठो गाना बहुत ज्यादा वायरल चलत हे। छट्ठी बरही में बजत हे, डीजे में बजत हे, दादा चारों कोना में एती तेती सब कोती बजत हे। का जादू डारे गाना के नाम हे संगवारी हो। गाना तो बहुत ज्यादा वायरल होथे, लेकिन आप मन सोचत हो कि गाना ला कोन गाए। हमर साथ में वो शख्स बैठे हवय। आप मन के दीदी बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। हाँ, जय जोहार भाई। कैसे हो आप मन? सब ठीक है भाई, पब्लिक मन के प्यार मिलत हे, दुलार मिलत हे, सब मजा मा। आपके गाना बहुत ज्यादा वायरल होथे दीदी। का जादू डारे। हाँ, हाँ। हाँ, सबसे पहली दीदी, आप मन पहली बार हमर चैनल में आए हो, त आपके जुबानी एक छोटे से परिचय बता दे। कोरबा के रहने वाली हूँ, छोटे से गांव के। हाँ। कौन से गांव के? औराई गांव हरे, बाकी कोरबा में रहना होथे। आप मन के गाना जो है फिल्म में आ चुके हैं, मैं राजा तैं मोर रानी। तो कैसे गाना के जर्नी बताते हो आप मन कि गाना के कैसे शुरुआत होइस हे? गाना तो एल्बम में रहिस हे पहले, और दादा ला रिक्वेस्ट करेन कि दादा पिक्चर में आना चाहिए गाना करके। दादा, मोहन दादा। सुंदरानी मोहन दादा। हाँ। है ना, तो ओला रिक्वेस्ट करेन कि पिक्चर में आना चाहिए दादा गाना। तो दादा सुनिस मोर बात ला और वही पिक्चर में डाल दिस। तो ये बता, आप मन कब से दादा से जुड़े हुए हो? दादा से जुड़े हुए लगभग 10 साल हो गए। 10 साल हो गए। हाँ। 10 साल में कितना ठो गाना दे चुके हैं? बहुत दे चुके हूँ गाना, उतना तो याद नहीं है, लेकिन बहुत गाए हूँ दादा बर गाना। फिर भी कै ठो गाना? 300, एक आध हजार? हाँ, 100 गाना तो होगी सही, उतना ज्यादा भी नहीं गाए हूँ। सबसे पहली दीदी, आप मन के जो गाना चलत हे, वो गाना ला पहली आप मन गुनगुनाओ। का जादू डारे, हाय हाय डारे, मोला डारे रे, मन मा समा गे मन बसिया रे मोर, दिल मा समा गे रंग रसिया रे मोर। का जादू डारे, हाय हाय डारे, मोला डारे रे, मन मा समा गे मन बसिया रे मोर, दिल मा समा गे रंग रसिया रे मोर। बहुत सुंदर दीदी, आप मन के आवाज एकदम गुरतुर हे, बहुत प्यारा हे। धन्यवाद। मजा आ गया सुन के। दीदी, ये गाना का आप मन पहली से सोचे रहे कि आप मन जो है फिल्म में गाना गाहो ऐसा करके? नहीं सोचे रहे भाई। यहाँ तक मौका मिली करके नहीं सोचे रहे। अब छोटे से गांव के रहने वाली, रामायण कीर्तन गात रहेन। हाँ। हाँ। तो दादा आप मन ले गाना गाए बर कब बोलिस, कौन से वो दिन रहिस हे, का खास? दादा तो बोले नहीं रहिस गाए बर। मतलब मैं पहले से गा चुके रहे गाना ला। हाँ। गाए के बाद में मैं कॉल कर रहे दादा ला कि गाना ला अपन मतलब चैनल में ले लो दादा करके। हाँ। हाँ, फिर चैनल में मतलब ले रहिस हे दादा। तो का बोलिस दादा ह? दादा ला तो बहुत पसंद रहिस गाना शुरू से ही। हाँ, तो मतलब बाद में रिक्वेस्ट करे ना तो पिक्चर में ले लो ऐसे दादा करके। हाँ। लेकिन इतना हिट होही करके नहीं सोचे रहे। दादा के बोले के अंदाज कैसे रहिस हे, थोड़ा बताओ ना। अब ओला का बताऊं, दादा के तो अंदाज ही निराला है। ओला मैं का बता सकूं, है ना? हाँ। लेकिन अब ओकरे आशीर्वाद है दादा के जो यहाँ तक आए हूँ। जी। तो दीदी, आप मन के शिक्षा दीक्षा के बात करबो तो आप मन के शिक्षा दीक्षा कते? नहीं पढ़े हूँ मैं, हाँ। हाँ, फिर भी कतको? नहीं, स्कूले नहीं गए हूँ, पता नहीं, अब भगवाने की इच्छा रहिस होही। हाँ। कुछ बचपन से ही मतलब छोटे से ना, दिमाग ओती नहीं जाए पढ़ाई लिखाई में, गाना बजाना में ज्यादा मन घुस गए। हाँ, हाँ। हाँ, तो मैं मतलब समय नहीं दे पढ़े लिखे बर। जी, या फिर घर द्वार में फैमिली प्रॉब्लम कुछ थोड़ी रहिस हे? हाँ, फैमिली भी प्रॉब्लम रहिस हे, मतलब घर भी चलाना है ऐसे करके। छोटे से रहेन त पापा गुजर गए। हाँ, तो जिम्मेदारी भी आगे घर के ना, तो हिसाब से भी पढ़ाई लिखाई मतलब नहीं हो पाइस हे। कौन कौन रहे आप मन के घर में? माँ हे, दादी हे, चाचा चाची हे, दीदी हे और भैया भाभी सब हे। आप मन ये क्षेत्र में आए हो, संगीत के क्षेत्र में, गीत के क्षेत्र में, तो आपके घर परिवार से कैसे रही? पूरा पूरा सपोर्ट मोला बचपन से, काबर कि सब संगीत से ही जुड़े हैं। मामा मन, पापा, दादा मन सब राम रामायण वाला है, कीर्तन भजन वाला, तो घर से पूरा सपोर्ट मोला। जी, बैक टू बैक आप मन के दीदी गाना मन वायरल होत हे, का बात है, का राज है? अब वो माता रानी के भी कृपा है, भगवान जी के। हाँ। है ना। अब लगथे लगातार आप मन के गाना है, वो गीत संगीत है, पूरा फिल्म में सुने देखे ल मिली, इसे लगथे। अब वो दादा मन के आशीर्वाद बने रही। अब ये गाना ल गाए हा आप मन, तो एकर बाद आप मन ला ऑफर उफर आल शुरू हो गए कि नहीं है फिल्म में गाए बर? हाँ, आवत हे, बोलत हे, देबो और गाना मौका देबो करके बोलत हे कई झन। हाँ। जी, आप मन ये गाना ल गाए हा, सुनील सोनी सर के साथ गाए हा? हाँ, सुनील भैया के संग में गाए हूँ। जी, कैसे रहिस अनुभव, कैसे मिलिस? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब एक तो मतलब बड़े स्टार मन के साथ में गाना भी मतलब गर्व के बात होथे। हाँ। और मोर सही ला मतलब मौका मिलथे ओमन के साथ में गाए के, मोर लिए बहुत बड़े बात है। और सुनीले भैया करे रहिस हे सबसे पहले और बधाई दिस हे ओहा, बहुत अच्छा गाए हो आप करके तारीफ भी करिस हे। हाँ, मोला बहुते खुशी होइस। जी, ये गाना ला कौन लिखे? आपे मन लिखे हा? हाँ, मैं लिखे हूँ। आगे पिक्चर में आइस ना, तो थोड़ा बहुत तो उत्तम सर हैं एक झन, तो थोड़ा बहुत चेंज करिन हे। तो गाना के रचना आप मन कैसे करे, ये बता। हाँ, गाना तो मतलब मन में ऐसे ऐसने, मतलब अचानक से आगे मन में गुनगुनात गुनगुनात, तो सोचे कि मतलब बने के लायक है शायद ये गाना, स्टूडियो में जाए के लायक है करके बना देन। फिर भी आप मन के कैसे, किस प्रकार से अंदाज कैसे रहिथे कि कैसे टाइप के गाना, हर कलाकार के जो है अलग अलग ये रहिथे अंदाज रहिथे गाना बनाए के, आप मन के अंदाज कैसे टाइप के? अब मैं तो उतना बड़े राइटर नो हूँ, लिख लेथों ऐसे, मतलब लव सॉन्ग वगैरह लिख लेथों, बाकी पारंपरिक जो है एती ओती नहीं लिख पाऊँ मैं ह। जी, इतना ज्यादा आप मन के गाना सुपर डुपर हिट चलत हे, दर्शक मन ला का बोलना चाहत हो? दर्शक मन के तो बहुते बहुत धन्यवाद है, बहुत ज्यादा। और ओमन के ही सपोर्ट है जो इतना चलत है गाना है, सब झन के बहुत आभार है। जी, मैं राजा तैं मोर रानी ये फिल्म में आप मन के और गाना होही का, या फिर ये एक ठो गाना हवय? गाना तो है शायद और मोला उतना याद नहीं, कब बहुत पहले वॉइस हो रहिस हे गाना के। हाँ। तो एक आध ठन है और। मतलब सुने ल मिली संगवारी हो दीदी गाना। हाँ, हाँ। दीदी, आप मन के फेवरेट सिंगर कौन हरे? छत्तीसगढ़ में कि बॉलीवुड में? हमर लोकल छत्तीसगढ़ी के बारे में बता दे। छत्तीसगढ़ में अब कौन हो सकत हे, सबके तो अलका दीदी फेवरेट है। तो मोरो मतलब ओकरे गाना से शुरुआत करेन हम भी, अलका दीदी से। कौन से गाना से शुरुआत करे हो? बस ओकर जस गीत वगैरह और लोक कला मंच में ओकर जितना भी लोकगीत है, एमन से शुरुआत करे हन। दीदी, अउ का कुछ बोलना चाहत हो, बताओ। बस अब का बोलों, 4 जुलाई के आओ सब झन, झारा झारा नेवता है। हाँ। पिक्चर ला देखो और अपन मया दुलार दो सब पब्लिक से, यही निवेदन है। हाँ, अब एक आध ठो गाना वाना सुना देते दीदी, आप मन के तो गाना बहुत वायरल वायरल गाना है। हाँ, सुनाओ भाई। आप मन के करीबी कोई गाना आज भी जो आप मन हर समय गुनगुनात रहिथव अपने गाना ला? मोर फेवरेट गाना अभी एक ठन अनुराग भैया के साथ में गा रहे हैं, जे मतलब उड़ीसा में रिकॉर्डिंग हो रहिस, एल्बम सॉन्ग है, अभी अभी रिलीज होए हे वो भी। एक लाइन सुनात हूँ ओला। हाँ। सौरा सलोना मोरे, करिया रे कान्हा मोरे, मारे ते नैना के बान, मोरे जीव होगे रे हलकान। सौरा सलोना मोरे, करिया रे कान्हा मोरे, मारे ते नैना के बान, मोरे जीव होगे रे हलकान। वाह, बहुत प्यारा दीदी, बहुत सुंदर। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ इंडस्ट्री ला खबर है कि भाई आप मन ला एक ठो नवा सिंगर गायिका मिल गे। तो संगवारी हो, जल्दी से जो है अपन अपन गाना बर जल्दी से दीदी ला कांटेक्ट करा। और संगवारी हो, देखे ला सुने ला झन भुलाहा, 4 जुलाई के फिल्म आथे मैं राजा तैं मोर रानी, ठीक है ना दीदी? हाँ। ठीक है, ठीक है। हाँ, देखे ल जाना है। सब ला जाना है भाई, सब ला झारा झारा नेवता है। और बहुत दिन के बाद हम सुंदरानी प्रोडक्शन में आथन और दादा से मिलेन, बहुत अच्छा लगिस। नेक्स्ट वीडियो आप मन ला देखे ल मिलही, त हमर साथ जुड़े रहा। नया हो तो चैनल ला का करना है दीदी? सब्सक्राइब कर दो। और? सब वीडियो मन ला शेयर करो। आप सबसे यही निवेदन है। धन्यवाद।